अउ कल के का का प्लान हे? वो लड़की वड़की पटाए हे का हो? छूट गई रही से। जम्मो कुछ बे। अरे, काय कथस बे, डार के बैठे हंव, कल डाल के प्लानिंग हवे मोर। साले ला भड़वा ल देख। हट बे वाला साले, मार का सकते हैं, हट। ऐसा करता बे। अरे, रोज पी के आथस साले, खाएगा ना मुर्गा मटन, रोज दिन पीथस ता। देख, अभी मिक्सचर ठूसत हंव अभी। अरे, चखना सगना तोर ना हे तोर। दवाई हो गई, दिन भर वही काम हे मोर। तोर साले पेट ह एड़का बाढ़ी न, थारी रख के खाबे अपन पेट म कछु दिन में। अरे जीवन में खावा अउ हागा, ओकर सिवा अउ कुछ हवे का रे? अरे कहा तू मन तो करथा बे रोज रोज। ये साले हर वीडियो में हाँकथे, उहू में हाँक दिस। सही बात। दिन भर साले खाओ, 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 खाओ करथे। साले। वो सब चीज ले हटावा बे, कल 26 जनवरी के का प्लान हे बतावा। मैं हा तो कल एक ठा देसी के बम्फल लेके आहा अउ यहाँ अब फुल गोड़ तान के सुथा मैं तो। मोर तो दिन भर कोई काम नहीं भैया, पबजी खेलना है और सूतना है घर में बस। मैं तो मुर्गा खा के सूते हूँ कल, कल। अरे दबा के खाबो सूतबो। मोर तो काजल के साथ कल फिल्म देखे के प्लानिंग है। मैं जा, हाय काजल। तोर का प्लान हे बे? तैं सब करा पूछत हस हमन करा। तुमन के बात ला सोचत होबे, साले मउहा पी के सुतिया कहत हे, ये मजनू साले काजल संग पिक्चर जहाँ कहत हे, ये पबजी खेलियो त खा के सुतबे। कल काय जानथा? कल नहीं जानन हमन। काय जानथा? नहीं जानन हमन। कल 26 जनवरी है। ऐसे? कल के दिन हमर भारत देश के संविधान लागू होय रहिस। ओहो। आज तुमन इसने करिहा, कल तुमन के लइका पिचका मन भी इसने मउहा मार के सुती साले मन। संगवारी हो, त आप मन ला हमर ये वीडियो बनाए के यह उद्देश्य रहिस हे कि आजकल आप मन देखत हो, यह हर 26 जनवरी या फिर 15 अगस्त म नान नान स्कूल के लइका मन, कॉलेज के लइका मन कैसे करथे, सब कई झन दारू पी के किंदरत हे, गाड़ी वाड़ी घुमात हे 24 घंटा कदवा, वो 26 जनवरी के दिन कई झन पिक्चर देखे जाथे, त कई झन अउ अपन गर्लफ्रेंड घुमाथे या जो कुछ भी करथे, लेकिन कोई भी 26 जनवरी या फिर 15 अगस्त के प्रति आजकल के लइका मन उतना जागरूक नहीं है, है ना? जैसे कि आप मन खुदे देखत होइहा, है ना? त हमन की एक छोटे से ये का बोलथे, प्रयास है कि ऐसे होथे ते चीज हमन के नजरिए से आप मन ला दिखात हवन। त हमर ये वीडियो ला बहुत ज्यादा प्यार दिहा और बाकी मोर दोस्त मन बताही। आप सब्बो झन ला 71वां गणतंत्र दिवस के हार्दिक शुभकामनाएं। भारत माता की जय। लाइक करा और सब्सक्राइब करा और शेयर करा। तो जय जोहार संगवारी हो, फिर से मिलबो हमन नवा वीडियो में। बाय बाय।